तौफीक अता फरमाए। ऐं अल्लाह साईं तमां असां सभिनीनि खे हक़ सच ॿुधी करे हक़ सच जे मथां मुंहिंजो अल्लाह अमल जी बि तौफीक अता फरमाए। हाणे जेका आयत मां तिलावत कई आहे उहा हिकु दफ़ो वरी मां तिलावत कंदुसि ऐं उनजो तर्जुमो उनजो तफ़सीर अर्ज़ करे तव्हांजी ख़िदमत में चार ॻाल्हियूं इंशा अल्लाह ताला अर्ज़ करण जी सआदत हासिल कंदुसि। दुआ कयो त अल्लाह साईं मां फ़क़ीर जी हाज़िरी खे क़बूल फरमाए। हाणे सॼी जमात जी ख़िदमत में गुज़ारिश आहे, जहिड़ी तरह ज़ौक़ सां वेठा आहियो उन ई ज़ौक़ सां महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां दुरूद ऐं सलाम जो नज़रानो पेश कयो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अन्या ज़ौक़ सां नथा पढ़ो, सब पढ़ो सल्लल्लाहु या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे पाक कलाम मजीद में इरशाद फरमायो आहे कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह व यग़फिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे पाक कलाम मजीद में इरशाद फरमायो कुल ओ मुंहिंजा हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तू पंहिंजी पाक ज़ुबान सां चई करे ॿुधाए ओ मुंहिंजा अल्लाह केड़ी शय मां हबीब अकरम बयान फरमाया। रब ज़ुल जलाल इरशाद फरमायो ओ मुंहिंजा हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तू पंहिंजी पाक ज़ुबान सां चई करे ॿुधाए इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह जेकॾहिं तव्हां अल्लाह तबारक व तआला सां मोहब्बत कयो था, जेकॾहिं तव्हां इहा दावा कयो था त असां अल्लाह जा मुहिब आहियूं, अल्लाह सां मोहब्बत कंदड़ आहियूं। रब ज़ुल जलाल इरशाद फरमायो आहे त मुंहिंजा मुस्तफ़ा करीम ऐलान फरमाए छॾ जेकॾहिं तव्हां इन ॻाल्हि में सचा आहियो त मां मुहम्मद करीम जे कठ लॻी पओ, मां मुहम्मद करीम जी पैरवी कयो। हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम इहा ॻाल्हि बयान फरमाई आहे। अल्लाह तबारक व तआला मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इहो हुकुम इरशाद फरमायो ओ मुंहिंजा महबूब ऐलान करे छॾ जेके चवनि था त असां अल्लाह सां मोहब्बत कंदा आहियूं, जेकॾहिं तव्हां अल्लाह सां मोहब्बत कयो था त उन ॻाल्हि जो सबूत तव्हांखे ॾियणो पवंदो, उन ॻाल्हि जो दलील तव्हांखे ॾियणो पवंदो। वो दलील तव्हांखे हीअं ॾियणो आहे त फत्तबिऊनी तव्हां मुंहिंजी पैरवी कयो, मुंहिंजी फर्मा बरदारी कयो। जेको मुंहिंजी फर्मा बरदारी कंदो अल्लाह तबारक व तआला उनखे हिकिड़ो न बल्कि अल्लाह ताला उनखे ॿ इनाम अता फरमाए छॾींदो। उहे कहिड़े इनाम आहिनि, उहे कहिड़ा इनाम आहिनि जेके अल्लाह तबारक व तआला मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पैरवी करण वारे खे
मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी फरमा बरदारी करने वाले के अल्लाह तबारक व तआला अता फरमाई दो पारो इनाम रब्बुल जलाल जिक्र फरमायो मुझे रब्बुल जलाल इरशाद फरमायो युहिब्बुकुमुल्लाह पारो इनाम अल्लाह ही अता फरमाई दो जो अल्लाह तमा के पंजो महबूब बनाए छड़ी दो पारो इनाम रब्बुल जलाल यो अता फरमाई दो युहिब्बुकुमुल्लाह तमा के मोहब्बत वारो दर्जो अता फरमाए छड़ी दो तमा के पंजो महबूब बनाए छड़ी दो यो केड़ो दर्जो अल्लाह अता फरमाई दो रब्बुल जलाल फरमायो व यगफिर लकुम जुनूबकुम तमा जा गुनाह धोई करे मुआफ फरमाई दो तमा तोड़े जो जबरन जेदा तमा जा गुनाह हो जाए तोड़े जो समुद्र जी झको जेदा गुनाह हो जाए रब फरमाए तो यगफिर लकुम जुनूबकुम अल्लाह ताला ओहे तवाजा सब पूरा गुनाह धोई पोई करे इया पाक कंदो जी अमड़ जे पेट मां हाड़े ताज़ो जाओ आही अते मुझे रब्बुल जलाल इरशाद फरमायो वल्लाहु गफूरुर रहीम अल्लाह तबारक व तआला पोशीदा गुनाह माफ फरमाइण वारो ज़ाहिरी गुनाह रब्बुल जलाल माफ फरमाइण वारो ऐं उन सां गॾो गॾु रब्बुल जलाल रहीम बि आहे त रब्बुल जलाल गफूर बि आहे जेको बंदनि जा गुनाह धोई करे माफ फरमाए छॾींदो आहे यो आयत सगोरी जो तर्जुमो जे में बटड़े गालियों आहिनि जेके तमा के समझाइणियूं हैं उन्हनि ते तमा के गौर करणो असा के तवज्जो करनी पहरी शय जेका हिन आयत सगोरी में ही वा त अल्लाह ताला पाण सिद्धो सो हुक्म जारी कोन फरमायो बल्कि अल्लाह तबारक व तआला मुस्तफा करीम के फरमायो त ओ मुंहिंजा हबीब तू पंहिंजी उम्मत के ही गाल चई करे ॿुधाए इहो छो पाण रब सिद्धो चवे हा अल्लाह तबारक व तआला हिन जगह ते रुगो न पर ॿी जगह ते बि रब्बुल जलाल ईअं फरमायो क़ुरान पाक जी सूरत वा उन सूरत खे तव्हां ईअं सां चवंदा आहियूं कुल हुवल्लाहु अहद इन खे सूरत इखलास चइबो उन में अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद व लम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद अल्लाह तबारक व तआला इन जगह ते भी ये फरमायो ओ मुंहिंजा हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तू पंहिंजी पाक ज़ुबान सां चओ त अल्लाह हिकिड़ो लम यलिद व लम यूलद न को अल्लाह कंहिंजो ॼावल न को अल्लाह कंहिंखे ॼणींदो व लम यकुल लहू कुफुवन अहद उन अल्लाह तबारक व तआला जो हमसर के रुब नाहे वो अल्लाह तबारक व तआला समद व बेनियाज व इन आयत सकोरी में अल्लाह तबारक व तआला मुस्तफा करीम के फरमायो ओ मुंहिंजा हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तू पाण पंहिंजी पाक ज़ुबान सां चई करे ॿुधाए हुन आयत सकोरी में अल्लाह पाण कोन चयो मुंहिंजे महबूब खे चई त तू चओ हिन कुल हु अल्लाह में अल्लाह ताला पाण कोन फरमायो हिन में अल्लाह ताला मुंहिंजे मुस्तफा के फरमायो त ओ मुंहिंजा हबीब तू चई करे ॿुधाए मुंहिंजो अल्लाह पाण चवे हा पर अल्लाह ताला पाण कोन चयो अल्लाह तबारक व तआला मुंहिंजे मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम के इरशाद फरमायो त तू चई करे ॿुधाए इन जो सबब चाहे इन जो सबब ही त अल्लाह ताला जण त हीअं फरमाईंदो तोड़े जो उतबो तोड़े जो शैबो तोड़े जो अबू जहल सबई तोड़े जो मुस्तफा करीम जा दुश्मन आहिनि पर दुश्मन बि मञींदा हल त मुस्तफा करीम सचो कूड़ कॾहिं कोन ॻाल्हाईंदो
उन्हनि सभिनी खे ख़बर हुआ तोड़े जो अबू जहल मुस्तफ़ा करीम जो दुश्मन हुआ, तोड़े जो उतबो मुस्तफ़ा करीम जो दुश्मन हुआ, तोड़े जो शैबो मुस्तफ़ा करीम जो दुश्मन हुआ, पर उन जे बावजूद उहे बि मञीदा आहिनि त हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम सचो आहे। मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कूड़ कोन ॻाल्हाईंदो आहे। मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते पंहिंजा त एतबार कंदा हा, पर मुस्तफ़ा करीम ते काफ़िर बि एतबार करे चवंदा हा त मुहम्मद करीम अमानत वारो आहे। यो मुझे महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी सदाकत वा मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी सच्चाई आ। तने अल्लाह तबारक व तआला फरमायो आ, ओ मुझा महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तू पंहिंजी पाक ज़ुबान सां चई करे ॿुधाए, उम्मत खे ऐलान फरमाए, जेकॾहिं तव्हां अल्लाह सां मोहब्बत कयो था त अल्लाह सां मोहब्बत